ఓం శ్రీమాత్రే నమ ఆపదలో ఉన్నవారు కష్టాలు పడుతున్నవారు ఈ స్తోత్రాన్ని పఠిస్తే తల్లి రక్షణ కవచంలా ఉండి రక్షిస్తుంది అతి ముఖ్యమైన విషయం ఏమిటంటే లక్ష్మీదేవిని మనం శ్రీ మహావిష్ణువు యొక్క భార్యగా మరియు సంపద సంతోషం ఆరోగ్యం వైభవం మరియు శ్రేయస్సుకు ప్రతీకగా పూజిస్తాం లక్ష్మీదేవి యొక్క ఈ స్తోత్రాన్ని పఠించిన వారికి శాంతి ఆరోగ్యం మరియు వ్యాపార అభివృద్ధి కలుగుతుంది ఆర్థిక బాధలు శత్రు బాధలు కూడా తొలగిపోతాయి భక్తి శ్రద్ధలతో ఈ స్తోత్రాన్ని పఠించండి శ్రీ లక్ష్మి సర్వమంగళ స్తోత్రం క్షమాశీలే పరాత్పరే शुद्धसत्त्वा स्वरूपे च कोपादिपरिवर्जिते उपमे सर्वसाध्वीनां देवीनां देवपूजिते त्वया विना जगत् मृततुल्यं च निष्फलं सर्वसम्पत्स्वरूपां श्री सर्वेषां स्वरूपिणी सर्वैश्वर्याधिदेवित्वां त्वत्कलाः सर्वयोषितः कैलासे पार्वतीत्वं च क्षीरोदे सिन्धुकन्यका महालक्ष्मीश्च स्वर्गे त्वाम् मर्त्यलक्ष्मीश्च भूतले वैकुण्ठे च महालक्ष्मीः ब्रह्मदेवी सरस्वती गङ्गा च तुलसीत्वं च सावित्री सर्वलोकतः कृष्णप्राणाधिदेवित्वम् गोलोके राधिका स्वयं रासे रासेश्वरि त्वं च बृन्दा वृन्दावने वने कृष्णप्रिया तद्वापरे तु चन्द्राचन्दनकानने विरजा चम्पकवने शतशृङ्गे च सुन्दरी पद्मावती पद्मासने मालती, मालती वने कुन्ददन्ती कुन्दवने केतकी वने कदम्बमालात्वं देवी पिचा, च राज्यलक्ष्मीराजगेः गृहलक्ष्मीर्गृहे गृहे इत्युक्त्वा देवता सर्वः मुनयो मनवस्तता रुरुदुर्नाम्रवदनः शुष्ककण्ठोष्टतालुकः इति लक्ष्मीस्तवं पुण्यं सर्वदेवैः कृतं शुभम् यः पठेत् प्रातरुत्ताय स वै सर्वं लभे ध्रुवम् अभार्यो लभते भार्यां विनीतां सुसुतां सतीं सुशीलां सुन्दरीं रम्यां पतिसुप्रियवादिनीम् पुत्रपौत्रावतीं शुद्धां कुलजां कोमलां वराम् अपुत्रो लभते पुत्रां वैष्णवं चिरजीविनम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनम् भ्रष्टराज्यो लभेद्राज्यम् भ्रष्टश्रीलभते श्रियम् हतबन्धुर्लभेत् बन्धुं धनभ्रष्टो धनं लभेत् कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं च लभे ध्रुवम् सर्वमङ्गलदं स्तोत्रं शोकसन्तापनाशनम् హర్షానందకర సర్మ మోక్షాసుహృత్ప్రదం ఇది దేవకృతలక్ష్మీ సర్వమంగళ స్తోత్రం సంపూర్ణం నా వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి